लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। खबर म आगू बढ़बो, बात करबो जांजगीर चांपा जिला के। जांजगीर चांपा जिला म छत्तीसगढ़ लोक सेवा आयोग द्वारा राज्य सेवा प्रारंभिक परीक्षा के आयोजन दो पाली म करे गए रहिस। परीक्षा बर जिला म 3619 परीक्षार्थी मन बर नौ परीक्षा केंद्र बनाए गए रहिस, जेमा पहली पाली बिहनिया 10 बजे ले 12 बजे तक अउ दूसर पाली दोपहर 3 बजे ले 5 बजे तक आयोजित होइस। पीएससी के परीक्षा म परीक्षार्थी मन बताइस के पउर बछर के अपेक्षा ए बछर सवाल पूछे गए रहिस, ओमा छत्तीसगढ़ ले जुड़े ज्यादातर सवाल रहिस। हालांकि परीक्षार्थी मन सवाल सरल बताइन, जेकर कंपटीशन बढ़ही अउ कट ऑफ म अंक घलोक ऊपर जाही के बात परीक्षार्थी मन कहिन। एग्ज़ाम दिलाने के बाद तो मतलब एक बार और फर्स्ट दिलाई थी, ये सेकंड है, लेकिन पिछली बार थोड़ा सा नॉर्मल क्वेश्चन लगा, इस बार भी वैसे ही लगा, मतलब पढ़ी नहीं थी ज़्यादा, उसके हिसाब से क्वेश्चन हार्ड नहीं लगा। नहीं, इसलिए जितना है ना बुक ही से आया है, बाहर से कोई क्वेश्चन नहीं है, नॉर्मल था, पढ़ने से निकल जाएगा आराम से। मोस्टली तो छत्तीसगढ़ के बारे में ही ज़्यादा पूछा गया था और क्वेश्चन पिछले बार की भांति भी इस बार सरल था, एकदम से कठिन नहीं था। लग रहा है कि कट ऑफ भी पिछले जैसा ही जाएगा इस बार फिर। अभी के जैसा ही, पिछले साल के जैसा ही रिजल्ट आएगा लग रहा है इस बार फिर। सभी सरल थे, मेहनत ठीक गया है। अब अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाव झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।